आम ना कैलाश बेहरा मुझे जाऊली बाटर पुलिस गाड़ी गला मुझे कहली जो कौन मामू बोली कहीदे मामू कहीदे से तलुक जो ओलिक आसिकी मत गाले चापड़ा मारे चापड़ा मारिकी तलुक आसिले तलुक आसिकी कहले गोड़ तले पड़ मो गोड़ तले मुझे पढ़ी ठिया करके कहले गाड़ी बस मुझे गाड़ी बसले कांदिली बोली कहले तू ताले ओले गाड़ी ओल्ली ओल्ली कहले तू कौन शिक्षा देती स्कूल आसली कहले जो कौन तू बो कौन एमती शिक्षा देती बास्टार्ड पिला एमती कहले शोधिले मत आम 5 जन। मो ना कविता बेहरा मु गोपपुर पणसपड़िया रोची मो पुआ स्कूल जाइतिला फेरंती बाटर स्कूल रु फेरिकी आसुवा बेले पुलिस भ्यान को देखिला पुलिस भ्यान को देखिबार मामू बोली डाकीदेला मामू डाकिबार पुलिस भ्यान रिटर्न करिकी ताकू घोषाड़ी केमती चुट्टी धरिकी आनिकी ताकू कहले तो माँ कह यही शिक्षा देची कहीकि दी चापड़ा गालू को पकईले गालू पकईकी गोड़ तले आठई पकईले आठई पकई कहते तू बास्टार्ड छुआ तो मार मु केते नंबर धरम भाई पुलिस ना मुझे जानी ए आम निश्चिंत कोइल पुलिस